जन्म मळे तो वणी अतरी विशेषता नी है। भारत में देव जन्म मळे ने मनक रो शरीर मळे तो बड़ी विशेषता है। अरे सा अरे। तो आ भारत भूमि मळी है, नर री देह मळी है। खमा। अब तो आपां ने खेती करनी है। अरे। तन मन ती। खमा। अगर जो अषाढ़ महीनो हड़ोतियो बूढ़ो है, अरे। हमें खेती नी कीधी तो मनक जमारो मळियोड़ो, आ भारत भूमि मळियोड़ी। अरे। अगर खेती नी कीधी तो पछतावो करो। करे यो खमा बाबू। ज्यूं काती महीने करसो है ने, काती महीने पछतावे। अरे सा। कि मारी खेती कीधी वे तो ठीक वे तो। अरे सा। फलाणा रे अतरा लगा बाजरी हुई, फलाणा रे अतरा मूंग हुआ, मारी खेती कीधी वे तो ठीक वे तो। अरे। जो खेती आए काती महीनो कहियो कि बुढ़ापो है ने। अरे। पछे 70, 75, 80 वरी उम्र वे जर बैठो बैठो पछतावो करे कि थोड़ी राम जी री भक्ति कीधी वे तो होरा वेता। अरे सा। क्योंकि वे घर रा न बीजा है ने। अरे। बोलवा नी दिए। अरे सा। तो बोले तो कोनो हेठ काढ़े के सोन कहता है, डोकरा कहता रहे। अरे सा, अरे। वण टाइम में वो पछतावो करे, हमजणो आदमी वे तो पछतावो करे हो। अरे। गाफल ने तो ठा नी पड़े। खमा। समझदार वे तो ठा पड़े कि घर में कदर नी है, जर जण करती तो राम जी री भक्ति कीधी वे तो होरा वेता। अरे सा। बाळपणे विद्या न सीखी, जोवन न संस्यो धन। धन। बुढ़ापे माळा नी फेरी, तीने गमाया रतन। रतन, अरे सा। बचपन में विद्या सीखणी चाहिए। खमा। जवानी में धन कमावणो चाहिए। अरे। और बुढ़ापा में माळा फेरनी। सही है, खमा खमा। कर मन खेती धणिया सेती। अरे। बराबर धणिया वणा जी भागीदारी करो। खमा। रात दिवस विष सोवणा किया। किया। भजन रो टाइम आवे जरे हूतो रे। अरे सा। के तो करे संसार रो झोड़। खमा। ने के ऊंग लिए। अरे। ने भजन रो टाइम वे माथे विन भजन रो समय पर ही जाए। खमा खमा। तो पछे परमात्मा ने वटे हिसाब हासल भरणो पड़ी। अरे। वटे लेखो है, राई तल राई रो लेखो है। खमा। लेखो भरवा री वेळा पछे मुश्किल पड़े है। अरे सा, अरे। कर मन खेती धणिया सेती, रात दिवस विष सोवणा किया। किया। महात्मा है सुखमणा में भजन करे है। अरे। वण टाइम में हूतो हूतो ऊंग लिए तो कमाई नी वे। अरे सा। संतां रे वा भजन करवा री समय। अरे। समय पळ ने पळला वायोड़ा मोती नीपसे। खमा खमा। ये तो भले यदि भजन हालता फिरता राम रो नाम लिए छा। अरे सा। पण वो बिना विधि थी नाम है, विधि थी लेणो एक अलग चीज है। अरे। देखो बाप झाको पड़े ने। अरे। ओ पड़े, झाको पड़े, जर वो ही पाणी छे। खमा। हवार रा घास माथे एक धान वायोड़ो माथे झाको पड़े, कोरो पाणी पाणी मोती झीके। अरे सा। पण वण पाणी थी तर नी मटे। खमा। वण पाणी थी कपड़ा नी धोवीजे। अरे। जी आपे हरता फरता मन में राम राम करो ने, वो कोई है तो भजन ही छे। खमा। पण वो ओ एन झाको पड़े जेड़ो, वण थी कोई गरज नी हरे। अरे खमा खमा। तो है सतगुरु री विधि। अरे। गुरु री बताई विधि थी भजन करे, सुमरण करे, वणो भजन रो समय आवे। खमा। जर वो बराबर ताको राखे। अरे। कि अबे मारो भजन रो टाइम है। खमा, खमा। कर मन खेती धणिया सेती, रात दिवस विष सोवणा किया। किया। रात दिन रे बस में मतलब बराबर माळा रो टाइम वे जर हूतो रही। अरे सा। पछे कण वना पूंब लटावे किया। किया। पछे खेती नी करी तो वटे हासल काढणो पड़ी। अरे सा। तो जालमगिरी जी कहे कि हता लोहा हो गया कंचन। अरे। हूँ तो कठोर लोह जेड़ो थो। खमा। जड़ बुद्धि अज्ञानी जीव हतो। अरे। पण गुरु महाराज मने सजन वणायो, हंस वणायो। खमा। हता लोहा हो गया कंचन, पल्ला लगा कोई पारस का। हाँ। चेतन के घर पहरा लागे, जाग जाग नर सूता क्या। क्या? अरे सा। अरे हो होशियार सदा गुरु आगे, दिल साबित फिर डरना ही क्या। अरे सा। सत शब्दां रा दाव रला ले। अरे। अगर ते भजन सुमरण कीधो वे, खमा। तो सत्संग में जाइन दाव लगाओ। अरे सा। ये घरे माया कमाड़ा हो कदी नासे न पछे के हूँ तो जोरदार नासी हूँ। अरे। अरे सोटे जाइन नासे जरे ठा पड़े। अरे, अंदर हम का ठा पड़े। सत्संग में जाइने शब्दों रो दाव रलावे ने। अरे। जरे ठा पड़े के तो पासो इज परो हरके। खमा। अर के पछे वन्ने बराबरियो परो वे। अरे सा, खमा। संत कहे के जो बराबरियो वे जब तो मारो गुरु भाई है। अरे। ने अगर तू कोई नवी बात बतावे तो तू मारो गुरु है। अरे, खमा। नीतर थने चेला ती गिया भी तो है। अरे। सत शब्द रा दाव रळा ले, रंग ओळख ले 500 का। गुरु गम पासा लिया हाथ में तो जीती बाजी हारो किया। अरे। अगर तने सतगुरु मिलिया, नर री देह मळी, अरे। भारत भूमि मळी, अरे। ने हमें तू है जीतोड़ी बाजी हारी तो पछतावो करी। करी, खमा, खमा, वाह, वाह। सत शब्दां रा दाव रळा ले, रंग ओळख ले 500 का। 500 का। गुरु गम पासा लिया हाथ में, फिर जीती बाजी हारो किया। क्या, अरे वाह। पांच तत्व है। अरे। अन पांच तत्वां ने उपाव वाळो एक छठो तत्व है। खमा। आए सत जो आत्मा रूपी है। अरे। चेतन पुरुष आत्मा है। खमा। वो चेतन पुरुष आत्मा मेन तत्व है। अरे। वणती आकाश तत्व हुओ, ने आकाश ती वायु तत्व हुओ, वायु ती जल हुई, अग्नि हुई, ने अग्नि ती जल हुओ, ने जल ती पृथ्वी हुई है। अरे सा। सत शब्दां रा दाव रळा ले, रंग ओळख ले पांचों का। पांचों का। पांच तत्वों रा रंग परा ओळखे, पांच तत्वों रो घर परो ओळखे, पांच तत्वों री चाल परी जाणे। अरे। पांच ही तत्वों रा जको आहार परो जाणे। अरे। पांचों री चाल याद वे। खमा। तो ए तू छठा री गम करे हके। अरे। नीतर छठो तत्व आत्मा नी गम नी कर सके। अरे। सत शब्द रा